स्वागत है आप मन के फिर से एक नया वाला ब्लॉग वीडियो में। और आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो और कंटिन्यू आप मन ला ब्लॉग वीडियो देखे ल मिलिस हे जब से मैं माँ घर आए हूँ तब से। और आज तो हरे रक्षाबंधन, तो रक्षाबंधन के बहुत बधाई और शुभकामनाएं। और बुआ स्टार्ट हो चुके हैं, अब तैयार वगैरह हो चुके हैं, अब राखी बांधना चाहिए, तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहना। संगवारी हो, प्रतीक्षा के गिफ्ट ला जो कि देवत हो। मैं अपने पसंद से दे दी। हाँ, अपने पसंद से दे। पसंद कर लेना। तो मोर वाला, ये वाला कौन सा कलर हरे? मोला तो नहीं दिखा कैमरा में। Brown colour. हाँ, ओदे नीलू के। तोर कौन सा कलर? जामनी? अब एक्सचेंज कर ले, करना होगा तो कर ले। नहीं, राखी, रक्षाबंधन राखी है। देखो, पूरा नीचे से ऊपर पिंक पिंक, नीचे से नहीं, पिंक पिंक है, लेकिन ऊपर से नायरा है ना रे। अब एती श्यामा दीदी घलक आ गए है। अब एती माँ और शिवाय ल देखो सुते है। शिवाय के घड़ी, घड़ी है कि राखी है रे ये? घड़ी है। संगवारी हो, माँ घर से राखी बांध के पहुंच गए हवन हम मामा घर। तो हमर मामा के बेटा, मैं पूजा कर, नहीं तो सुंदरी भाई। और देखो, देखो संगवारी हो, अतेक झन हमन हा, मतलब कि मौसी, बड़ी, अउ मामा यहाँ के सब झन के हरन। अउ भाभी के लइका, ये लइका रे भाई, मैं भाभी के लइका कहा तो। एक अनझटात रहा भैया। तो एती नीलू बांधत हे, ओकर बाद फिर मैं बांधूं। अरे, देखो ना रे, डहारे कौन कौन रे? हाय। हाय, हेलो। भैया, हाय, हेलो, गलत नहीं निकला। हाय। हैप्पी रक्षाबंधन। चलो, अब राखी बांधत जाओ। हाँ, जल्दी रे। नहीं, मिठाई अलग अलग खाइयो। ले ना रे, जाओ ना रे। एला कैसे पूरा सबो झन एक के साथ एक खा ले। एके बहिनी हो सब। धरो, धरो, धरो। आया, पाँच छह। अरे रुक ना रे। कोई भी दबा चटक देबे सीधा। बस रे, बस ना रे। कुछ बोलना चाहत हस रक्षाबंधन हे त? बहिनी मन देखथे, अरे, दूर वाला मन। बांधा तो पास वाला मन तो आ गए, दूर वाला मन देखथे। भगवान करे तुम बहिनी मन के ना लाइफ, लाइफ हमर भादो के लाइफ जाने। अजो, अजो मोर बहिनी मन नहीं आए हैं, देख लो, हाय, हेलो, हैप्पी रक्षाबंधन बोल ना। काके बजे रात अपन बनाए भैया। मान लो, बाहर ना लाना कोई भी दे दे। सब बहिनी अच्छा है। और जे बहिनी मन के शादी नहीं, ओकर मन के बिल्कुल शीतल, सीमा दीदी। ठीक है। भाई अउ भाभी ह देवत हावे हमन ला उपहार। और देखो हमन के उपहार ला। मोर वाला कदे रहा है, आप मन दिखा दो भाई, मोला तो समझ नहीं आथे। हाँ, तो देखो, मोला ये वाला है, तो सबके पसंद है, पसंद कर ले हो, हैं? और अच्छा भी लगा था, देखो, गोल्डन। तो ये देखो, हमार कृष्णी भाभी दे हे, और बधाई उधाई दे दे भाभी, संगवारी मन ला रक्षाबंधन दे देना। हाँ। शुभकामना बोल दे एक बार फिर से। हाँ। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। सब बहिनी मन ला रक्षाबंधन के बस एक बहिनी की याद आथे, का आरती दीदी ला आरती दीदी, शीतल दीदी मन ला भी बधाई हो। आरती दीदी, शीतल दीदी, आप मन देखो ना वीडियो ला, तो हमर तीजा फुल एंजॉय करने वाला है, है ना? सही बात है नहीं? हाँ, ठीक है, बाय। राधे राधे, जय श्री राम। संगवारी हो, हमर है ना, हमर भाई ले राखी बांधे त ओकर दुकान में आगे, देखो, ओहर चाय बनाथे एकदम टेस्टी वाला। अउ मैं जब ना अतनी बड़ के रहे हों ना, तब से एकर हाथ के टेस्टी चाय पिया। मतलब ना, मैं हमर घर ले भाग के आऊँ चाय पिए बर, बताओ। सही है ना, बात सही है। सही बात बोला नहीं? एकदम परफेक्ट। भात साग भी एकदम मस्त बनाए अउ चाय। चाय। अब हम फुल गाना घलक सुनन। अरे देखो, अभी चाय के होटल में संगवारी हो, अरे कदे का नाम है, यही बताते हैं, बता कदे का। ये गणेश चौक में है, चावल दुकान के सामने। हाँ। कौन सा चावल दुकान? अउ लूनकरण चावल दुकान के सामने। लूनकरण चावल दुकान में संगवारी। चाय पीना है, हाँ। ओकर एकर लोगो बता, संपर्क कर सकते। अउ देखा, इडली भी हावे संगवारी हो, देखो, देखो, इडली। ए इडली के मालिक ए हरे। ए दे। चाय मालिक के दुकान है। और इडली मालिक वैभव। ना वैभव, तो हमारे दुकान में आना, चाय और इडली खाने, बोलना जल्दी। मामा टी स्टॉल भी बता दे, मामा टी स्टॉल। मामा टी स्टॉल। हाँ, ये बोला थे। मामा टी स्टॉल। हाँ। हटो, हटो। ठीक है, देख। संगवारी। चाय, चाय, चाय। त ये चाय मोर लिए आगे संगवारी हो, देखो एकदम टेस्टी वाला। हाँ। चाय, इलायची चाय, अदरक चाय। अभी पूरा कार्यक्रम खत्म हो चुके, रक्षाबंधन भी मना ले। और नायरा, मैं जा रही हूँ घर, जा रही हूँ, तू आना हमारे घर, ठीक है? मैं जाऊँ तो जात हूँ संगवारी हो, काबर कि पार्थ ला कल स्कूल जाना है नायरा, तो एकर कारण जात हूँ और उनको कल सूरज चला वहाँ तक छोड़ेंगे क्या गाड़ी तक? नहीं छोड़ती। तो पूरा देखो रेडी हो गए हम जाए के लिए। आवाज ला थोड़ा लाउड करना। अरे भैया, मेरे राखी के बंधन पूर्णिमा। देखो जजमान हो, हमारे पास ना मिठाई नहीं है, हमन गरीब आदमी हन, हमन रूखा सूखा चलाथन। हमरा पास पैसा नहीं है ना, मांगे मत। 3900 हो गए। अब ये बार बार में फोन करके ना, ये बाई मन परेशान करथे, बने अपन भाई मन से गला नहीं मिले। हो गया ना, का कितना तक बात है? कितना तक बात है? अरे, सब राखी बांध रही है। भगवान, मन तो एकदम ट्रेंड में हो जाही लगथे। अनोखा रिश्ता है तो। मैं ना तोर से वादा करता हूँ, बहुत बहुत बधाई। तो साथ निभाऊंगा। बोलो ना, रक्षा करूंगा। ए, अरे भाई, असली राखी तिहार मनाए। तैड़न बधाई दू, देखत ते मन ला रक्षाबंधन के बहुत बहुत। चलो ठीक है, चलो। हाँ। चलो, चलो जी, ठीक है। चल भैया, जा लो, बाय। बाय कर, ईशु भैया को बाय कर। मतलब जाने के लिए मत जाओ बोल के रो रहे हैं ये। मत जाओ बोल के रो रहे हैं, ऐसा बाय बाय। बच्चा भी रो रहे हैं, मत जाओ बोल के, ऐसा कॉन्टेक्ट बना देना।